शेर घटे घटेर माई वसेवाळ याडी जगदंबा देवी, सरस्वती माता, सती माता, प्रभु सेवालाल महाराज, सामंत दादा, पांडुरंग, बजरंगबली, दत्तात्रेय महाराज, संत रामराव बापू, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, से समाजेन भजन कीर्तनेरो छंद आपण सेन कल्पना छ, आपण सर्व प्रेमी असो गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, येनेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। आजेर जो कार्यक्रम छ, जे निमित्तेती आपण से जमे छा, अन ए चव्हाण परिवार जे कार्यक्रम आज लेमेले छ, आज 1 वर्ष वेगो भानुदास नंदू चव्हाण, ई बापू जातानी 12 महिना वेगे। आज ओर प्रथम वर्ष सराद, वो निमित्तेती भजनेरो कार्यक्रम रकाड मेले छ, भजनेरो बी छ आणि अन्नदान आणि नामदान छ। रातेन सुद्धा भजनेर कार्यक्रम हो, आवी थोडसेक वेळा आपण बोलेवाळ छा आणि ओर बाद में अन्नदानेरो कार्यक्रम वेवाळो छ। तो मेरे भाइयों, अब भजन म्हणजे काई, संत एके ठिकाणी के, 13 कोटी पाप कट जाये, भजन कर एक घडी रे राम। 13 कोटी पाप कट जाये, भजन कर एक घडी रे राम। ई संधी तमने हमनेन मळी छ। वो निमित्तेती आज आए हुए हमारे हरिभक्त, हमारे प्रभु हरि चव्हाण महाराज, हमारे नामदेव रूपा राठोड, नाळवटी तांडा, गोरख महाराज, माणिक महाराज, हमारे गुरुबंधु माणिक महाराज, प्रकाश महाराज, हवाल बोले जकोण हमारे संतोष महाराज, हमारे हरिभक्त सामंत दादारो भक्त सकारामजी महाराज, आपणे कनेरो धैस तांडारो। वो प्रकार से बाहर गामेती आये जकोण तम देश से देवेर मूर्ति। साधु संत, मारी याडी भेन बेटी जकोण से देवेर स्वरूप। हा, केरी नाम बुलावे तो रीस मत करजो बे ना। तम हानू न वाटा के बा महाराज वळो गोळो करतो नाम न लिदो, कोनी कोनी। तम से देवता छो, म तमारो सेवक छो। तो अब आपण थोडसेक विचार घेवाण देवाण करेवाळ छा। क्षणोक्षणी हाचा करावा विचार, तराव पार भवसिंधु। सकल पदार्थ जग माही, भाग्य बिना कुछ पावत नाही। असे तरेर म सेन, सेने सामुती भगवानेन प्रार्थना करू छू की मार भक्तजनेन, मार दे सेन, आये वे भक्तगणेन, से नगरवासीन, बंजारा भाईन, सेन प्रभु सेवालाल महाराज सद्बुद्धी द, याडी जगदंबा देवी, सामंत दादा, सती माता, सरस्वती माता, जगदंबा माता, तमनेन सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, असो तमारो सेवक सेन नमस्कार करतो हो। म कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। मेरे भाइयों, म तमारो सेवक छू, तमार देवता छू। असो म सेन नमस्कार करतानी आंगे भजनेन म सुरुवात करू छू। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज की जय, बजरंग बली, सेवालाल महाराज, सामंत दादा, याडी जगदंबा देवी, सरस्वती माता की, सती माता की, संत रामराव बापू की, गुरुवर प्रेमदास बापू की, बोलो रे भाई सब संतन। आजो आजो रे दयाळू भजने मोर आजो बाबा। आजो आजो रे दयाळू भजने मोर आजो, दयाळू भजने आजो बाबा। एके ठिकाणी साधू संत महात्मा के, भजन कीर्तनाची जागा, तेथे पांडुरंग उभा। भगवानेर नामे सावे एक पान सुद्धा हलेनी, आपण सुद्धा वाणी चालेनी। तमार हमारे माई बोलेवाळो वो परमात्मा छ, तो वोन आपण धावा किदे, प्रार्थना किदे, भगवान आजो हमनेन सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, ई काळखंड पार लेजो। कारण कर्ता करिता तूची, कर्ता करिता करतानी से भावी भक्तेन जो तन मन धनेती तोन हाक मारच, सेन दर्शन देजो, दर्शन। दर्शन देजो, दर्शन देजो, देजो सेवा भाऊ। अन दुखेवाळेरो सूल दर्शन देजो, दर्शन देजो, देजो। ए परमात्मा, ई जे हवा चालरीच, लोक सारी जर्जर वेरेच, जर्जर वेरेच, येना काळखंड हटायवाळो तूची, तार शिवाय कोई छेनी। करतानी तारे सामु आमा धावा करेचा, प्रार्थना करेचा। दर्शन देजो, दर्शन देजो। हमार जे भूल वेरी, हमार जे दिशा भूल वेरीच, ए भाया, ए सामत दादा, दया धर मेरो, ना तो भुलारो, सेन जगाद भाऊ। हमने जे दया धर्मेर, ई जो नातो भुलारो छ, येना जगाद, जगाद, जगाद। हा, भूल तो बर्बाद, याद तो आबाद। असे तरेती हमार भूल न करतानी दया धर मेरो, नातो भुलारो, सेन जगाद। ए भाया, आज हमने दुःख वाटच, बाप बेटा नाता तगाता भूलगे, सासू बोडी नाता तगाता भूलरीच, भाई भाई माई जकोण, वंदे माई भावना भूलरीच, ई जे भावना भूल वेरीच हमनेन, सेन जगाद, सेन जगाद। तार शिवाय कोण छ, तार शिवाय कृपा कोण करेवाळो छ करतानी घरे घरे मा प्रेम जगाद, जगाद, जगाद। सत्य तारो ज्ञान बढात। ए भाया, हमारे माई सत्यता ईज तारो स्वरूप छ। भगवानेर स्वरूप कुणसो छ? सत्यता ई ओरो स्वरूप छ। आनंद मनक्यान मळच ई जकोण आनंद ओरो स्वरूप छ। सुख ई ओरो स्वरूप छ। समाधान ई स्वरूप छ। देव दिसाय सरीको छेनी, देव निर्गुण निराकार छ। ओ मेरे भाइयो, करतानी ओन बधावाच। सत्य तारो ज्ञान बढाद, बढा सेवा। भावना भगाद, भगा। अहंकार माईती सेन बचाद, बचा सेवा। अहंकार फार मोठ बीमारी छ मेरे भाइयो। ई जू कोरोनामा आपण घबरेरे छेनी, असे तरेरो अहंकार या सोच, जे मनक्या वो अहंकारे माई पकडागे, ओर नैनाट वेगो, नैनाट वेगो, राजा रावणे सरी, जरासंघे सरी, कौरवे सरी, ये रोगेमा पकडागे जकोण। करताणी म प्रभु सेवालाल महाराजेन दावा करूचू, प्रार्थना करूचू। ए प्रभु सेवालाल महाराज, अहंकारे माईती सेन बचाद, बचा। संत सेवा संग घडा घडा सेवा भाव। राम सद्गुरु सेवा। असे तरेर तमार सेवकेर सेरे सामुती म भगवानेन दावा करूचू, प्रार्थना करूचू। ए भगवान, ई जो म सेरे सामुती मागणी कीदोचू, असे तरेर हमार नगरी हरो भरो रकाड। सेन सेन सद्बुद्धी द, सेन सद्विचार द, कारण सद्बुद्धी शिवाय गाडी चालेवाळ छेनी। दुर्बुद्धी तो आयुष्य नाश करनाकच, आयुष्य नाश करनाकच। करताणी हमनेन तू बचा, हमनेन बचा। संत एके ठिकाणी के, प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल। प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल, और भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। करताणी संतांच्या संगती मिळे मनो। संत म्हणजे काई? संत आपणे जीवनेन वाट आची बतावच, आची बतावच। जीवनेन तरेरी वाट बतावच। आगो वांग मार्ग छोडा। करताणी पण आपण प्रार्थना करायचा, प्रार्थना करायचा। कारण देणगीरो माळोच ध्यान रे दो तम ध्यान। देणगीरो माळोच ध्यान रे दो तम ध्यान। हीरा, मोती, सोनो, चांदी, एर पेक्षा महान मोठो धन ई छ तमार शरीर संपत्ती। भगवाने घरेर धन मळोच, करता ये धने तम ध्यान रखाडो। पुण्य माळोच सेवालालेरो। आयो भाग्य उजळ मेरो। उपकारेरो रखाडो। तू मेरो माळो, तू मेरो माळो लालेरो। अरे भाग्य उरे जन मेरो। हो, ई जन्म अर्ज किदेचा जन्म मळगोच हानू छेनी। कुणसे तरी जन्मेमा, कुणसे तरी योनी माई तम आपणो तमार हमारो पुण्य र करताणी तमने हमने जन्म मळो। हा, ये जन्मेरो उपयोग आचो व करताणी साधु संत तमने जगाते हिंडच, जगाते हिंडच। ओ मेरे भाइयो, ध्यान रखाडो। माया मोह माई भूल पायो। पर मेरे निगम गमा जायो। कबूरो करलो भजन। हा, हा, हो। अरे भगवानेर नाम लेती, भगवानेर आचे भजन सांभळेती, आची वात सांभळेती आपण कतन नुकसान होच। हानू तम सांभळे काई? अरे हम तीर्थधाम किदे, पाठ पूजा किदे, भक्ती किदे, सत्संगेम रे, आचे आचे विचार भजन धार्मिक सांभळे, तो हमारो नुकसान होगोच। हानू सांभळे काई तम? अरे हानू जरूर सांभळे। अरे वो राजा रतन सिंहेर छोरी संत संगे मेळेम आई, अन आज मीराबाई, मीराबाई वेगी। हा, अरे गोरोबा, हांडी घडे भगवानेरो नाम ल, पण वो हानू, वो अमर वेगो, हानू अमर वेगो। सावता माळी, हा, असे असे अनेक उदाहरण छ, उदाहरण छ मेरे भाइयो। ये भगवानेर नामेम। अन आज गोरोबा छेनी, आज तुकोबा छेनी, आज सावता छेनी, हम भुलेम न रा, हम भरमेम न रा, करताणी देणगीरो माळो। तो जागता, धन्य माता पिता तयाच्या। आपणे हिते बदल म केरो छू म। ओ मेरे भाईयो, तमाम जायवाळ छा, सेर समोर मरण आढळच, आढळच। म रातेर कार्यक्रमे माई को, अरे भजन कीर्तन पोथी पुराण कसे सारू, आपण केनाका छा माणसाला माणूस केण्यासाठी, ई वात खर छ। पण ओरे माईती दुसर वात लाभी की आपणेन भजन कीर्तन पोथी पुराण ओरे सारू छ के मनक्यान मरणेर जाण करे सारू। की हम मरेवाळ छा, जे मनक्यान मरणेर जाण वेगी, ओर एक प्रकारेर भक्ती वेजावच, भक्ती वेजावच। करतानी भगवानेर घर संपत्ती मत करो बरबाद कधी। ज्योतिराम सोचो मना। हेलो। बापूना आये हुए सप्रेम भेट, हमारे सकाराम रामदास पवार इंदूर सामुती 100 रुपयारो बहुमान आशीर्वाद दिने। आसाराम तुकाराम चव्हाण इंदूर सामुती 21 रुपया, रोहिदास अंबादास आढे इंदूर सामुती 21 रुपया, अक्षय दिगंबर राठोड इंदूर सामुती 51 रुपया, प्रकाश श्रीराम पवार इंदूर सामुती 51 रुपया, असे प्रत्येकी बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाईयो, आज आपणेन आपणे जे भानुदास ओर निमित्तेती आपण विचार कररे छा। भानुदास बापू चलो गो, तमाम सुद्धा जायवाळ छा। कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। धन्य हमारे देवीदास चव्हाण, आज ओर बापेर नाम जागृत किदो। वर्ष श्राद्ध, वा, जिवंत छ। आणि ई एन करेन कारण काई, जना पंडू राजा देहांत वेगो, ओन जागा आडळ मळेनी, जना पछ नारदेर भेट वेगी। नारदेर भेट वेर बाद नारदेन को पंडू राजा, अरे नारद, धर्मराजा, भीम, अर्जुन, नकुळ, सहदेव, येनेन क, मन जागा आडळाच मळे सारू, तो राजसूय यज्ञ करेन लगा। तो ठीक छ, ठीक छ। आयो नारद, धर्म, भीम, अर्जुन, नकुळ, सहदेवेन को, की बा पंडू राजार संदेश की तम राजसूय यज्ञ करो, राजसूय यज्ञ करो, ओन एक आडळ जागा, आडळ जागा मळी, आडळ जागा। जना ये राजसूय यज्ञ किदे, ओर बापेन आडळ जागा मळाय। मेरे भाईयो, राजसूय यज्ञपेक्षा फार मोठो यज्ञ छ हरिनामेरो कीर्तन। पण सात्विक रेणो, सात्विक। आतरट बातरट कोनी, तमाशा कोनी। अरे हम एकांदी सत्यनारायण करा छा, एकांदी डपडा वजायवाळेन बलाताणी का सत्यनारायण करानी? होम यज्ञ करा छा, एकांदी मांगेवाळे कंदी का करानी? कोनी, कोनी। कोण आचेच मनक्या लागच, सात्विकच मनक्या लागच, जना ऊ पुण्य पावन वच। नंतर काई केगे, घेती देती दोन्ही नरकात जाती। कोईतरी मनोरंजन साजरो करे, लोक हमनेन काई किये, लोक हमनेन काई किये, काई काई तो म अनु सांभळू छू। अरे हो महाराजेन बलाय म्हणजे लोक खूप जमा वच। काई करो छो तम? हमार सकारामेन जना म को, जना हम जार खुडा, सरा खुडा लाव छा, अन सरा खुडा छा न आपण मळणीम काळ हाई करनाका छा। जना वो फसका ज्यादा रच काई क्या? फसका ज्यादा रच, तो फसका काई कामेर करो छो तम? कतराई उंदे घड्या पाणी पडे तो भाग्य लागच भाग्य। से सोनो चांदी लेनी, करताणी मेरे भाईयो, ओन सवास लागच, करताणी संतांच्या संगती मिळे म्हणो। अरे भगवान तमने हमने संधी दिनो छ, एक वेळ दिनो छ, हम वो संधी जाळ कोनी कररे, वो ध्यान कोनी कररे। एक मनक्या गरीब र, गरीब, गरीब र, ध्यान करो, महादेव प्रसन्न वेगो। मांग कला वो काई चावछ, भगवान म गरीबी छू, गरीब छू, मार गरीबी चली जाव, असो काईतरी द मन। तो तथास्तु, ठीक छ। आकी वगाड कलागो, आकी वगाडेन दिनो आणि वन जोगण एक पारस दिनो। वन केलागो, देख कलागो, ई पारस लेजो, पारस लेजो। आणि लोखंडेन घस, जतरा लोखंडेन घसीस, ओतरा सोनो सोनो, तो तार गरीबी री काई कलागो, तो हा, यही वात खर छ कलागो। लेलदो पारस, दर्शन कर लिदो, पारस लेलदो, निकळो। आंगे ताणी भगवान जाय दिनो वन। बार काई ती सांभळो तो, हा? आंगे ताणी जाय दिनो वन भगवान काई केतो, ए, थांब भा कलागो। तो कलागो काई, ये पारस देर तोन दिनो छू, पण ये पारसेर मुदत फक्त 3 महिना दन री कलागो। 3 महिना ताणी तोन जतरा सोनो करे ओतरा करल। आणि 3 महिना भरागे की मार म पारस झाले छे, तो काई हरकत छेनी कलागो। लेलदो पारस, वाटे ती विचार करतो आयो, काई बा आपण गरीब मनक्या छा, आपणे घर कतराक लोखंड विये कलागो। भगवान तो कलागो आपणेन 3 महिना संधी दिनोच, तो ताणी कलागो आपण 3 महिना ताणी हाई लोखंड जमा कर लेणो। आणि एक दन पारस लगाताणी सोनो कर लेणो। हनु विचार करताणी पारस लायो घर, संदुकेम घाल दिनो, कलप लगा दिनो। पण वो गामेन जाव, लोखंड लाव, वो गामेन जाव, लोकन लाव। हनु करता करता 3 मिना दन कना भरागे जकोण पतो छेनी। आवगो भगवान। आणि भगवान रेन केला, दक लागो पारस। भगवान, म तो पारसेर काहीच कोनी उपयोग कीधो। उ तार मर्जी, हा, तारे जबाबदारी। म्हणजे कळी काई वात? अरे भगवान, केनी 60 वर्ष आयुष्य दिनो, केनी 100 वर्ष दिनो, केनी 80 वर्ष दिनो, हम खाये, पीम, नाचे, नकले म, कूदे म, ये माई वेळ गमा दिने। हा, शेवट सोनो करेर तो रेगो, पण शेवट राख वेगी रे, राख वेगी। मट्टी वेगी रे, मट्टी वेगी। करतानी साधु संत तळमळेती गच, तळमळेती। आओ गोई आओ रे, राम धुन गाओ रे, संसारे माई तरन जाओ रे। ए, आओ गोई आओ रे। हाथी का मुकी नाम? अरे घर छोडणो लागेनी, संन्यासी वेणो लागेनी। हाथी का मुकी नाम? अरे का म्हणजे भक्ती। तेरे भरोसे बूड़ी होती प्रेम जोड़ो। आनंद समाधान सुख दम लाओ रे। मनेरो भ्रम भरमेन तम काढो। हमारा जो भ्रम छेनी, एन काढो। जेरे भरोसे बूड़ी ओती प्रेम जोड़ो। जेरे भरोसे बूड़ी। हम केर भरोसे भिंडरे छा, केर भरोसे खारे पीरे, केर भरोसे दुनिया देखरे। अरे भगवान आंकी न दिनो तो आपण दुनिया काई देखते? भगवान कान न दिनो तो काई सांभळते? दातच न दिनो तो काई बाटी खाते आपण? पेटच न दिनो तो कत सपाते वाढ बाटी? ओ मेरे भाईयो, ई कवडा भला उपकार छ, हात दिनो, पग दिनो, मातो दिनो, आंकी दिनो। करतानी जेरे भरोसे बूड़ी, ओती प्रेम जोड़ो, ओती प्रेम जोड़ो। आनंद समाधान सुख तम पाओ। पच सुख सुख छ, आनंद आनंद छ। अन आओ गोरी आओ रे। अन आओ गोरी आओ रे। देव मळो धीरे धीरे तारो जाऊ आई। तन बिना साल तारे करी निंदे माई। अन तमारो भलो तम जीवने मनावो रे। अरे आपण शेती आचोज रे, प्रेमेती रे, ई काई बलावे वाळ वस्तू छ काई? आचोज वेवाळो छ। अरे आपण शेती प्रेमेती बोलिया, नाता तगाता रिया, आंगेरो मनक्या वावाईच करे वाळो छ। हम नाता तगाता न रिया, प्रेमेती न बोलिया, तो वो तमने काई आचो किये का? यातच छ मार्ग। या तुकाराम महाराज को, संत तुकाराम महाराज, याच देही याच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। ऊपर काई छेनी, ऊपर काई छेनी, भरमे मत जाओ। मेरे भाईयो, आपण देखा डोळा समोर, छोरा जन्मो जकोण आत दिटे, नानक्याती मोटो वेगो जकोण आत दिटे, जवान वेगो जकोण आत दिटे, जवान वेताणी बुढ़ापो वेगो जकोण आत दिटे, सुख भोगो जकोण आत दिटे, दुख भोगो जकोण आत दिटे, अन आपणे समोर चलो गो जकोण भी आत दिटे। ऊपर कुण को, ऊपर कुण देखण आयो? म्हणजे हम भरमेम न रहा। करतानी याच देही याच डोळा। अरे, करतानी ये जीवनेमा आचे काम करो। शेती प्रेमेती रो, निर्व्यसनी बणो। करतानी अन आओ गोई आओ रे। अन आओ गोई आओ रे। बिना बदी के का पाप मत करो। गाडी जुगडी लावा लो नीती डरो। अन कोई कोनी दिटे करण भूल मत पाओ रे। दुष्टा, पाप मत करो। पाप हा फार मोटो पाप छ, म कोनी केरो भेना। म साधु संतेरो पुरावा, वेद शास्त्रेरो पुरावा तमारो मुणांग म देरो छु। हा, चाडी चुगली लावा लुंगीती डरो। हा, कोई कोनी दिटे करन भूल मत पाओ। हा, आपणेन वाटी आमनेन कोई आम चोरी करे, काई बोल रे, मनेर मन में काई सिजार रे, जकोण केन मालम छ हनु आपण ठराला छ, पण ई भरमे मत जावजो। कारण म तमने कल्पना कर जाऊ छु। आज जकोण आपणे समोर प्रत्येक दुकानेर माई, प्रत्येक जत व्यापार जो तो सीसी कॅमेरा छ, सीसी कॅमेरा। आपण काई करेचा व्यवहार कुकर जाबू मालक जकोण दिवाणजीर भरोसे छोड दच। कारण वन मालक जो सीसी कॅमेरा से कैद करणार। पण भगवान ई सृष्टी निर्माण कीदो, मानव निर्माण कीदो, जना जकोण सीसी कॅमेरा तयार करना को। कुणसो छ? सीसी कॅमेरा कुणसो छ? आपण ओमाई से कैद छा, कैद छा। कुणसो? जेन सूर्यनारायण कच, सूर्यनारायण। ई सीसी कॅमेरा आंगाडी तयार कर दिनो। आणि ओर माई तम हम से कैद वेरेचा। काई करेचा, को करेचा, को रेरेचा। आणि येर माई रेकॉर्डिंग वेरीच। ये हृदयेर माई रेकॉर्डिंग वेरीच। तम क्यो महाराज, येर माई रेकॉर्डिंग वेरीच कोण दिटो? म तमनेन कळा जाऊ। आज 2-3 वर्ष छोरा जलम जाव तो 2-3 वर्ष ताणी वन काई कळे। 4-5 वर्ष नंतर शाळाम जाव। आणि 4-5 वर्षेरो छोरा 60-70 वर्षेर वे जाव। 60-70 वर्षेर डोकरा वे जाव, जना वन पूछो, अरे तू पहिला वर्ग शिको, जना मास्तर कुणसो रो? पटल किसन्या केती। ई कुण कोई? ओर रेकॉर्डिंग करतानी चमको, चमको। हा, हा, ये माई भगवान छ, भगवान छ। अन याव कोई याव रे। ए, याव कोई याव रे। नम्रता लीन कधी बेस जाओ। मन बुद्धि सत्य नामे नरगाओ। अन ज्योतिराम सेवकेरो प्रेम घडाओ रे। भाईयो, आपण नेहमी कसा दन निकळच, डुबच, डुबच, निकळच। दन निकळच कसे सारू? गुरुवर प्रेमदास बाबा नेहमी को, दन निकळच कसे सारू? डुबे सारू। डुबच कसे सारू? निकळे सारू। मनक्या जन्मच कसे सारू? मरे सारू। मरच कसे सारू? तो मेरे भाईयो, असे तरेर आपणे जीवने माई छ, ये पृथ्वी जत्रा लोक आहे जो कोई कोनी रेच, कोई कोनी। से जायवाळ छा, से। जन्मेन आये जको कोई कोनी रे गेरा। जन्मेन आये जको कोई कोनी रे गेरा। राजा रंक अमीर हो। भाईयो, ई निसर्गेरो खेळ छ, जो जन्मच मरच, मनक्या चलो गो, घर जागेर जाग रेगो, माडी जागेर जाग रेगी, गाडी जागेर जाग रेगी, ये जे से देखरे जकोण वैभव, से जागेर जाग रेगे, से अनु आपण छोडन जायवाळ छा, हा, सोबत काही आयेनी, काही आयेनी, पण एक वात तम ध्यानेम दो, आपण के नाकाचा भजनेर माई। अरे, आये जनाई बी काही कोनी लाये आपण, अन गे जनाई बी काही कोनी रे गे। ई वात खर छ काई? आये जना काही लाये काई आपण? लाय काई छ काई मालक? आपण केना के आपण आये जना काई कोनी लागे, अन गे जना बी काई कोनी। कोनी, वोर आंगेर एक वात लाभी मन। आये जना बी लाये, आये जना बी लाये, अन गे जना बी लेगे। आये जना काई लाये आपण? हम हमारो भाग्य लाये, हम हमारो भाग्य लाये। काई छोरी भाग्यवान छ रे, एक क्लास 1 अधिकारी चली, काई छोरा भाग्यवान छ रे, एवढा मोटो अधिकारी वेगो। हनु आपण भाग्य, भाग्य। जेर जेर भाग्यती कोई डॉक्टर वेगे, कोई मास्तर वेगे, कोई वकील वेगे, कोई शेतकरी वेगे, कोई व्यापारी वेगे, ई भाग्यती, भाग्यती, भाग्यती। ई भाग्य सोबत लाय। अन वोर बाद हम गे जना काई लेगे हम? काई लेगे? गे जना, गे जना काई लेगे हम? मालम छ तमने ना? ध्यान करा, आपण ले जावता सोबत की जेन 60 वर्ष आयुष्य मळो, 80 वर्ष मळो, 100 वर्ष मळो, येरे माई हम काई काई किदे, आचो या भला वो कर्म हमारे साथ लेगे। वो कर्म हमारे साथ लेगे, अन वो कर्मे मुदापीती तमने न हमने सुख दुख आंगेर जन्मे मळच, आंगेर जन्मे मळच। जन्म तो उजी वेगळो, जन्म तो तमार शेवटेर क्षणे प वासनाच्या संगे जन्म घेणे लागे। जे शेवटेर क्षणे प जना तमारो जीव छूटच, कुणसे वासनाम छूटच, वो जीव जन्मेम जाणो लागच। पण ये जन्मेम जो तम आचे काम किदो तो कुणसेही जरी जन्मेम गे, तो तमने सुख छ, आनंद छ, समाधान छ। करताणी, ओ मेरे भाई, जन्मेन आये जको कोई कोनी मेरा, राजा गया मेरा, जन्मेन आये जको कोई कोनी मेरा, राजा गया मेरा। हेलो। बाबाजीन आये हुए सप्रेम भेट स्वर्गीय भानुदास। भजन अनेक तरेर वेगे छ, आपण सांभळरे छा, पण वो माई विचार करेवाळ तम ज्ञानवान छो, तम जेज छो, बोलेवाळ जरी वकील बी है, पण सांभळेवाळ तम जेज छो, जेज छो। कुणसे वातेम आपण जीवन जिंदगीर फायदो छ। हम देखा देख का फसेरो? लोक फसेरे तर आपण फसेरो कोनी? मग एक कॅसेटेम देमेलो तो भजन। लोक काई दास रे, काई दास रे, होटो पर न देखेनी। लोक काई दास रे, काई दास रे, होटो पर न देखेनी। काई दास रे, काई दास रे, होटो पर न देखेनी। हा, हा। हा, मोटो फरक दिटे काई? हमार पूर्वी, हा, वोर सारू संत महात्मा के, आपण देखा, आपण जीवन जिंदगी देखा, आपण जीवन जिंदगी सोडवण करा, ई जीवन जिंदगी पुन्हा पुन्हा मळे सरीक छेनी, हनु आपण जवान पडे रे, हनु वाटच तमेन, कोनी, कोनी, हा, करताणी संत वो के, आगली छोड़, पिछली छोड़, बीच में झका झोल। बाळपणो तो रमतीम चलो गो, बाळपणो रमतीम चलो गो, अन जवानी जो क्षण छ, हम 10 फुट उडी नाक सकाचा, चारी धाम कर सकाचा, ओवळा हम केरी वात मानानी। न याडी बापेर वात माना, न साधू संतेर वात माना, हमार मने बावजूद हुन ओ निशाम राचा निशा। निशा काई करच मालम छ? निशा बर्बाद करनाकच। निशा तीन चार प्रकारेर छ। हा, जवानीर निशा, जोडेर निशा, पिसार निशा, सतार निशा, हा, ज्ञानेर निशा। निशा भारी दशा कर, निशा भारी दशा। अरे, निशा तमार जीवन जिंदगी बर्बाद करनाकच। करताणी संत के, आगली छोड़, पिछली छोड़, बीच में झका झोल। आंगेरो बुढ़ापणो तो घणो कठीनेरो छ, घणो कठीनेरो छ। हात पग उठे जाव कोनी, गोडा दुखे, आंखेती दिसाव कोनी, सांभळेती, कानेती आटाव कोनी। हम राम राम किया तो लाम लाम विये, लाम लाम, लाम लाम विये। राम राम कोनी आव। आस अवस्था समोर छ, पण हंगायन सुद्धा दुसरेन ले जाणं लागच, दुसरेन ले जाणं लागच। ओरे सारू, ई तयारी करो, तयारी करो। जवान तरुण पीढ़ी हो, व्यसने मत फसो। हा, तमारो भविष्य तमारे हातेम छ, तमने कु घडायेर छ, तम समझो। हा, करताणी ऊपर तमारो अवलंब छ। अब बीज बोए बबूल का तो आम काय से हुआ। जसो आपण जमीनीम बी पेरिया, वसो उगवे वाळो छ। जसो हम कर्म करिया, वसो तमार तमने हमार हमने फळ मळे वाळो छ। ओरे सारू, जन्मेन आये जको कोई कोनी। जिंदगीचं सपनं। ए भिया, ए पामणो मुसाफिर भिया, हम पामण छा, ई तम भूलो मत। देवेर पामण छा, पण पामणो मनक्या कसो रही चाय, ई तम ध्यानेम लो। हम पामणो चले गे, हम मोसरेती रही चाय, मर्यादेती रही चाय, उ जना घरधणी तमारो सन्मान करिये, आदर्श करिये। हम पामण चले गे, घरधणी न करता करता शेजारी घर जातानी पीन दिग्या, पी जायेर बाद में निशा वेगी ज्यादा, बोले जायनी, देर पछ घरधणीन वाटच, काई कर बा, कसो कर, पण पामणो छ, पामणो छ, आपण बदनाम जाय, करतानी कोईतरी सन्मान करिये, बाटी गिटी खरा दिये, अन वाट लगायेर बाद लारती वात करच वात। काई भडा, वो पामणो छ करन म काई कोनी बोलो। हमार घरे पिढीन शिकायेन आयो तो काई को। ई काई पामणो रे पामणो। अरे, अरे, एर पेक्षा बहुत आचो र। हनु लोक वात करच। जो ये जीवन जिंदगी माई आपण जायेर बाद में लोक वात करच। ओरे सारू, ओ मेरे भाई, जाग र मुसाफिर जिंदगीचं सपनो। धर्मेरो भोपळा धर्माच आपणो। सोना धनेरो पामणो रा। मेरे भाइयों, हाँ, हमार जिंदगी कस, तम दिटे काई? जीवन जिंदगी कस? अरे सपने सरीक छ, सपने सरीक। हम निंदेम सो जावछा, हमने निंदेम सपनो आवच। हम दिल्ली, मुंबई, पुणा हिंडाछा, सोनो चांदी पिसा मोजाछा, पण निंद जाग्यार बाद में काई छेनी। जतन ये जीवेम जीव छ, ओतन से वैभवेन किंमत छ। हाथी, घोडो, गाडी, बैल। बोला त्यांना। ये परती एक वात लेती आवछ। मनक्यार जीवनेर माई, बाई हो, भिया हो, छोरा हो, मनक्यार लाईन चलेगी, लाईन छोड दिनो, ओर जीवन जिंदगी अवश्यम अंधारो वे जावच, अंधारो वे जावच। ओरे सारू, क्षणोक्षणी हाचा करावा विचार, तराव पार भवसिंधु, जन्मेन आये जको कोई कोनी। करतानी मेरे भाइयों, आपण से जायवाळ छा, ई ध्यानेम रकाडा, जायवाळ छा करन काई काम से हाई नाक देरो काई? कोनी, कोनी। मेरे भाइयों, जब तक जीना तब तक सीना। जताणी जीवेम जीव छ, ओताणी आचे काम करा। हा, भगवानेर नाम चिंतन करा, समाज सेवा करा। आपणेती जतरा आचो वच वतरा काम करन जावा, काम करन। आपण सदरगे तो सदरगे, पण लार पिढी सारू आचे आचे उदाहरण मेलन चले जावा। कारण आपण तरले नाही नवल, दुजासी तारावे, दुजासी। हम हमारे पुरताच करमणूक न र, मेरे भाइयों, लारेर पिढीर सुद्धा, नतर हानू कचनी, आपण कचा छेटीती, छेटीती देखू दलाल दिस, छेटीती देखू दलाल दिस। कन जान देखू री कदलेरी का, उभी सी डबी मलेरी नाथ। हा, हा, हानू तार समाजेर गत न रे प्यारा। जय सेवालाल, जय सेवालाल, हम स्वाभिमानी दिखाता। हा, हा, हा। हा, हा, हा। आपण हानू गत न बघ। बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले। हम नुसतं जय सेवालाल, जय सेवालाल करू करिया। हा, लारेर पिढीर काही विचार न करिया। हमार मनेम आवजू वागू करिया। तो वरो परिणाम समाजे प वेवाळो छ, समाजे प। करताणी गुरुवरे प्रेमदास बाबा एक भजनेम केगो। गज गज भरे रोगेती, खुश वेनी भाया भोगेती। ए गज गज भरे रे रोगेती, खुश वेनी भाया भोगेती। हो, हो। अंगाडी रोग काढा, रोग काढे सारू सत्संगेम जावा, आचे विचारेमा यावा, भगवानेर नाम चिंतन करा। ऊ बीमारीर दवा छ, बीमारीर दवा, दवा। करताणी नतर हानू पिढीती पिढी काई चली आरी छ, काई? चली आरी छ। ऊज हालत छ, ऊज। हालत। काई बदल कोनी पडो, बदल कोनी। पडो। जना एक जाग समाज पूछे मन, महाराज, 25 कोसेप कलाव एक महाराज र। जना समाज जागेम र, नाता तगाताम र, देवेर धाकेम र, नेम नीतीती र। आज प्रत्येक गामे माई पाच पाच छो छो छ, बोलेवाळ, शिकायवाळ। ज्यादा बिगडरेच कलागो पण सदररे कोनी। तो वसो मास्तर लागच मास्तर। बोले तैसा चाले त्यांची वंदावी पाऊले। मेरे भाइयो, हम तो असे वेरे छा, हा, फक्त हसाडाच काई, मस्त बोलच काई, ओनच हम शेरारे छा, पण मात्र ओर माईती अर्थ काढन कोनी लेरे। येर माई काईच कुछ करताणी, कई दनेती बापू बीती आरी पिढी। ई वात रे, ई वात कोनी ओन घडी, खर वात लागू कीदी कडी मारो राम। ए, ई वात रे, ई वात कोनी घडी घडी। कई दनेती बापू बीती आरी पिढी। ई वात रे, ई वात कोनी घडी घडी, खरी वात लागू कीदी। ए, ई वात रे, ई वात कोनी घडी घडी, खरी वात लागू कीदी। हो, ई दशा छ। सच कहूँ तो मार न दौड़े, झूठ कहूँ तो पैर न छोड़े। करताणी। हॅलो, ये भजनेरे बद्दल बापून आये हुए सप्रेम भेट अंबादास पवार, ढेकन मोहा, इंदूर सामुती 21 रुपया, आसाराम चव्हाण, पोतो, हा, पोतीच काय? अच्छा। पोती पंकजा, इंदूर सामुती 51 रुपया, शरद बारीकराव चव्हाण, इंदूर सामुती 51 रुपया, भगवान गेमा राठोड, इंदूर सामुती 51 रुपया, ज्ञानदेव महाराज, बापूराव शिष्य, बापूर शिष्य, इंदूर सामुती 51 रुपया, रामराव शाहू पवार, इंदूर सामुती 101 रुपया, कौसाबाई माणिक चव्हाण, इंदूर सामुती 51 रुपया, असे प्रत्येकी बापूजीने सप्रेम भेट देण्याचं। धन्यवाद, धन्यवाद। कई दनेती बापू बीती आरी पिढी। ई वात रे, ई वात कोनी घडी घडी, खरी वात लागू। ई वात रे, ई वात कोनी घडी घडी, खरी वात लागू। एकांदी सत्यनारायण करो तम सत्यनारायण। अन बलायन जाव का, चाल बा मार घर सत्यनारायण, चाल बा मार घर सत्यनारायण। मोजन चार पाच लोक आये, आये तो आये, पण सदे बेसे तो बेसे सांभळेन, पोथी वाचेवाळो बामण वाचू करन ये बिचारा आवे तो उंगो करिये, उंगो करिये। अतरा जबरीती सांभळावं लागच। पण एकांदी लढाई वेद, एकांदी तमाशा वेद, एकांदी कलापथक वेद, एकांदी मुकाबला वेद, न बलावताच गर्दी वेजावच, गर्दी वेजावच। ई दशा, ई दशा तार मानव समाजेमा आजेर परिस्थितीम छ। करतानी ओ मेरे भाइयो, आ जीवाते परे कोणी दिने ध्यान। धन जवानी रे दुने बेभान, इत मनेम कोनी उजोने। नाच कूद नकलेन केऊ किदे ज्ञान। ज्ञान जोग मोज मजा समझे भगवान। अयो, तमार हित समजायवाळ गुरुवर प्रेमदास बाबा सारी आयुष्य बितायो। जे 87 वर्ष, जे 30,000 भजन हुए, 30,000 भजन हुए, समाजेर हित चित। पण वात कळी कोनी, वात कळी कोनी, वात कळी कोनी। चलो गो, आज तार समाजेन समजायवाळ कोई छेनी, कोई छेनी। तमारच खान, तमारच गायवाळ खूप छ। ई ध्यानेम रखाडजो, तम ध्यानेम रखाडजो। हा, करतानी मेरे भाइयो, अब सांभळो, अब सावध वे जाओ, तमार हितेन जागो। नाच कूद नकलेन केऊ किदे ज्ञान। कान जोग मोजरे समझे भगवान। अन चालवी करतानी चलावी रे गाडी घर। ए जीवा दारेरी वाता। नाच कूद नकलेन केऊ किदे ज्ञान, शान शोक मौज मजा समझे भगवान। शान शोक मौज मजा। अरे भगवान कच, हा, जेरकन पिसा टका, बस भगवानेती काई करे। पण कोणी कोणी एक जाग संत महात्मा के, अरे ज्यांनी साधविल्या दोन्ही त्याच्या एवढा नाही कोणी। ज्यांनी साधविल्या दोन्ही आणि त्याच्या एवढा नाही कोणी। म्हणजे काई? बात कळी काई? अरे हमार संसार प्रपंच नीटनेटका रेणो, आर्थिक बाजू मजबूत रेणो, बाल बच्चान सुसंस्कारित रेणो, एक बाजू। दुसर बाजू जेन कळगी जकोण की जो भगवान हमने जन्म दिनो, ओरे भरोसे हमार संसार प्रपंच नीटनेटका किदे, वो भगवानेर ध्यान रखाणो, ध्यान रखाणो। म्हणजे दोई बाजू सादगी। जो लाईन छ लाईन, लाईनेन जकोण एक अर्थिंग तार आणि एक डायरेक्ट तार लगावचा। डायरेक्ट तार लगायन अर्थिंग जर न लगाय तो वजाळो पडेनी। अर्थिंग लगाली तेन डायरेक्ट न लगाय तो वजाळो पडेनी। डायरेक्टेरी गरज तो अर्थिंगेरी गरज जना वजाळो पडच। जो मनक्या ये दोई बात जो साध लच, ऊ मनक्या मरतानी जीवन और जीवनेम संधि साध लच, संधि। करतानी संत के, करतानी। औजेर बगीचा बा कोणी रो रे भान। पालू पालू गोटी दे साल मिना दन। अन मोठपण बडाईम मारू किदे उडी। ए जीवा दारेरी वाता। औजेर बगीचा, ई तमारो बगीचा, एन हारो भरो रखाडे, ए पर हम ध्यान कोनी दिने। हा, कदी ठोकर खारे, कदी गोडा फोडारे, कदी मार खारे। ओ मेरे भाइयो, करतानी औजेर बगीचा कोनी रो भान, ठालो पालो खाऊ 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 किदे साल मिना दन, साल मिना दन खाऊ किदे, भराऊ किदे, मोठपण बडाईम मारू किदे उडी। हा, करतानी मनक्या बणे सारू देव दिनो संधी। केरो ज्योतिराम रे आखीम अभिमानी धुंदी। अन सतसंगेर रे कोनी लागी गोडी। ए जीवा दारेरी। करतानी ये जीवनेन तमने सुख जर मळायचं, तो तमने खरो कळच, खोटो कळच, झेर कळच, अमृत कळच। हमने झेर कळताणी जर हम पिया तो मर जाया। काटा देखन काटा पग मेला तो भंजिय, अंगार देखताणी पग मेला भुंदा जाय। सावध हो, सावध हो, असो कळेनी, असो मनक्या ये पृथ्वी कुण छ, की बा वन वातच कळेनी, कोनी कोनी कळच, कळन हमन चुकीचे आहे, करताणी वरे सारू। जावो, जावो देवेरे गामेन हळी हळी, तम प्रेमेती वजावो राम टाळी। जावो देवेरे गामेन हळी हळी, तम प्रेमेती वजावो राम टाळी। जावो देवेरे गामेन हळी हळी, तम प्रेमेती वजावो राम टाळी। जावो देवेरे गामेन हळी हळी, तम प्रेमेती वजावो राम टाळी। आज मोको सवार छे। मारो धर्म न उदाव बाई। अन उदार वेगो वाली कोरे। जावो देवेरे गामेन। देवेरो काम कुणसो छ? अरे, ई तार 3.5 हातेरो देह मंदिर देवेरो छ। हा, येरे माई हळी हळी म्हणजे रात दन तमने जना जना वेळ मळच, जना जना वरो चिंतन करणो, वरो ध्यान करणो, धीरे धीरे जना वेळ मळच जना। हा, हा, हो। याच देही याच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। करताणी आज मोकोच सवार छे। मारो जन्म ना जावा बाई। अन उदार वेगो वाली। जावो देवेरे गामेन। हा, हा, हो। मा, जे भजन छ, वो माध्यमाती म बोल रो छू। कला पथक कोनी, तमाशा कोनी। ओ मेरे भाइयो, जे वातेमा तमार हमार समाजेरो भलो छ। ई गुरु रे प्रेमदास बाबा जो मन को, वो मुद्दा पेती म तमने केरो छू ओरे आशीर्वादेती करताणी साधन सुखेरो वेळाव। सुखेरो पीडा हट पाय। अन अमर वेगो सावत मारे। जावो देवेरे गामेन। हम सब सकेम रिया, भगवानेर नामेम चिंतन रिया, तो आपणेन दुर्बुद्धि मळिये काई? बोल, सद्बुद्धि मळिये, सद्बुद्धि मळिये, सद्विचार मळिये। हमार काई जे दुःख पीडामा हम पकडाय वाळरा, उमायती हम बच जाया। करताणी साधन सुखेरो वेजाव। सुखेरो पीडा हट पाय। अन अमर वेगो सावत मारे। जावो देवेरे गामेन। हा, हा, हा। तम दुःख केन समज रे छो तम? अरे, विपरीत बुद्धि, विपरीत बुद्धि, ई दुखेर मूळ छ, दुखेर मूळ। करताणी, एवो मेरे भाइयो, ओरे सारू, अमृत राम रस मळवोत। वेदाव अवगुण पमात। पद वेदाव खर गवाळे। जावो देवेरे गामेन। प्याला पियो हरि नाम का, प्याला पियो हरि नाम का, अब क्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। तुकाराम मानसिंग राठोड इंदूर सामुती 51 रुपया, पारुबाई तुकाराम राठोड इंदूर सामुती 51 रुपया, गोरख महाराज इंदूर सामुती 51 रुपया, देवदास भानुदास चव्हाण इंदूर सामुती 101 रुपया, असे तरे बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। आचार विचारेर बदली पिढी, सत सवास संगत घडी, अन ज्योतिराम केरो। ए छोरा। वातेम तमारो भलो छ रे, भलो, भलो छ। सांभळो या मत सांभळो। हा, सांभळते वाळेरी भलो छ, न सांभळे वाळेरी भलो छ। ई तो जीवन क्षणिक छ। हा, धूड मटीरो घडिया छ, क्षणिक छ जीवन ई। करताणी करलिया सो काम, भजलिया सो राम। हा, ओरे सारू आचार विचारे बदलिये पिढी। सतसंगत घडिया। अन ज्योतिराम केरो खाओ खीर पोळी। जाओ देवेर गामेन। करताणी आपण जर एखाद बीमार पडगे तो दवाखानेम जाऊचा, पण डॉक्टर के नाकच, ताव दुखे, ताव आयो, पेट दुखे लगो, इंजेक्शन दे नाकच, गोळी दे नाकच, अन पछ के नाकच, तम खारो, चरको मत खाओ, सादा खाओ, खादा। कारण का वो आपणेन पत दच, पत। जो तमार हमार जीवन जिंदगीम साधु संत तमने तरेरी वात कच, तरेरी वात। वो हम घर बांधे, ये घरेन रेतू लागी, सिमेंट लागो, ईंट लागी, पाणी लागो, बांधेवाळो कारागीर लागो, जना घर तयार होच, घर तयार। जो मनक्या नेम नीती आचरण येन सुद्धा, येन जो मटेरियल लागे, जो येन सुद्धा आचरण ताबेम लायेर काळेर गरज छ, गरज। ओरे सारू, आला बला न टाळो सात छ, सात आईर वाळो, आला बला न टाळो सात आईर वाळो। सेवालाल महाराज को, 14 पीढ़ी ताणी खुटा मंगरी सत रियो। पण तू हानु को काई, काई करो, कोई रो, केरी अत्याचार करो, तरी म सत रियो, कोनी कोनी। तो काई रामावते पुता को काई, कोनी कोनी। केवळ बापेर सारू को। अन्याय अत्याचार मत करो, धर्मेर मोठ हानी। सिलसिल साथी जीवन जगावो, अनुसंतेर केणी। काई काई जे आपणे मायर जे अवगुण छ, आपणे मायर जे दुर्गुण छ, अन्याय अत्याचार मत करो, धर्मेर मोठ हानी छ। धर्म म्हणजे काई? मानवता एक धर्म छ, मानवेर काई धर्म छ। हा, ई एर जाण करा। धर्म म्हणजे काई? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई ई कोनी। मानव प्राणी, हा, इतर प्राणी कोनी। मानव प्राणीर काई धर्म छ। दुसरेप दया करणो, दुसरेप प्रेम करणो, दुखे सुखे धासन जाणो, प्रेमताती बोलणो, हा, आची वाट वताणो, ई मानव धर्मेरो कर्तव्य छ। करताणी ई जर हम जर न समझ्या तो धर्मेर फार मोठ हानी जाणी छ। शीलशीलताती जीवन जगावो। शीलशीलता, काई शीलदार माटी छ र, काई नम्रता छ, हानु संतेर केणी छ। करताणी, ओ मेरे भाइयो, आला बला न टाळो। भुकेन बाटी तरसेन पाणी, भूक आत्मा जाण दो। खरो खोटो आचो भला विचारेती छाण दो। करताणी मेरे भाइयो, हानु नव देव, देव बसला द्यायला अन पदर नाही घ्यायला। हा, एक माटी जकोण वाटेती आरो, वाटेती आरो। आचो मनक्या र, दयाळू र, गरीब र, वाटेती आरो तो भगवानेन दया आवगी वर। काई भागला होय, गरीब मनक्या छ, आचो छ, प्रेमळ छ। येर गरिबी हट जाय चाय करतानी ऊ काई कीदो, सोने चांदीर गठड़ी बांधो, अन वो माटी जो वाटेती आरो तो नी, वो वाटेप मेल दिनो। कहा कि आतो आतो आये अनि सोने चांदीर गठड़ी वटा लिये, येर गरिबी चली जाय अनि श्रीमंत बन जाय। असे उद्देशेती भगवान सोने चांदीर गठड़ी वाटेप मेल दिनो। अब वो माटी वाटेती आरो, आता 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 कनेशी गठड़ी रेगी अन वोर मातेम एक वात आई। काई वात आई? काई भाई कलागो, आपण तो आकी वाळ कलागो वाटेती चालाचा, पण आंधळो कू चालतो वेर कलागो, आंधळेर खोड काढन आकी मिचन चालो, गठड़ी लार रेगी, गठड़ी लार। जो हम सेवालालेन गमा दिने, सेवालालेन तो दिटेच कोनी, पण संत रामराव बापू चलो गो, संत प्रेमदास बापू चलो गो, हा, लारती पछतान काई मजा छेनी, करतानी जाणो, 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 ओरे सारू। भूकेन बाटी तरसेन पाणी, दुख आत्मा जाणजो। खरो खोटो आचो भला विचारेती छाणजो। अनमोलेरो जीवन मळो छ, जाण ओर करजो। ई काई कती फुकट कोनी मळो छ, हा? कती पटर घेण्या बटानन लियाचं कोनी रे भ्याराम। अरे, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा वारा। नटकरन मळो छ रे भ्याराम। येर जाण कर, येर ओळख कर, ओर सारू आचो वाग, सेती प्रेमेती बोल, भगवानेर नाम चिंतन कर, ये वातेम तार भलाई छ, भलाई छ, भलाई छ। करतानी मेरे भाइयो, बाई भिया भाग्यवान नसीब तमारो ऊंचो। ज्योतिराम सेवक केरो तम जरा सोचो। करतानी मेरे भाइयो, तिसर वात, आज जे आपण मुदेती कार्यक्रम लेमेले छा, वो सारू म ठळक ठळक जे उपयोगी वात छ, वो तमार मुळांग म के जाऊं छूं आणि गुरु रे प्रेमदास बापूर आशीर्वादेती आशी रे। करतानी मेरे भाइयो, ओर सारू क्षणोक्षणी हाती करावा विचार आणि तरावा पार। आपण से जाए। बेटो, बेटो, तेरा हुरदेम देवा बेटो रे। अन बेटो, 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 तीर्थधाम खूब दीटो। गती केनी ऊ केनी भेटो रे। आए त मुसाफिर आजी मोलो हाट। आनंद राम देव। करतानी दुसरं खर वात काई छ, खोट वात काई छ, जेहेर काई छ, अमृत काई छ, आपण हित केमाई छ, ये वातेन आपण जाणी चाय। जाणी, मार बेटा, मार बोडी, मार बाप, मार याडी, मार बीर, ये माई जे माया भूल रेचा, भूल रेचा। ई भूल आपण धान केन वतारेचा, आपण कोरोना वतान चलो गो, कोरोना वतान चलो गो। वेगो जको वेगो। लार वेगो जको वेगो, अब कई समझागो वडे वाळो। नवले नाही नवल दुजासी तारावे। करतानी मेरे भाइयो, आंगेरन केणो देख रे, भियारा मार बोल रे भडा। अरे आपण दी दनेर जिंदगी छ, काई तेडो ताडो वागन जायवाळो छी भडा, काई सोबत ले जायवाळो छी। आचो र, आचो र, आचो र, आचे माई तार भलाई छ, तार भलाई छ। अनमोल मळी घडी, अनमोल मळी घडी, लगा प्रभु नाम गोडी, जिंदगी आवुषद थोडी। जना जना आपणेन मरातेन को, जना म गुरुदेव, गुरु रे प्रेमदास बापू कंदी जना प्रसाद दी जना मन को तो पावलू पावलू यत्न करणो। मरातेन केना को पावलू पावलू यत्न करणो। मेरे भाइयो, ई पुण्य, उ यज्ञ तमार आमने जीवनेन तारू छ। करतानी मेरे भाइयो, कुणसे धर्मेम जाया, कुणसे पंथेम जाया, कुणसे योनीम जाया, ई कळ कोनी करतानी। कोनी मळया सो मोको। कोनी मळया सो मोको, तम सामळो रे लोको, डावर मती रो खोको। राम नामे माई रमो। बोलो, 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 बोलो। काई महाराज, तुझे केरोची भक्ती, भक्ती, भगवानेर नाम, नाम। अरे, जे जे भगवानेर नाम लिदे, ओदेन कत सुख मळो छ ओदेन। हा, देखनी बरोबर हात तोड नाको, सावता माळेर पेट चीर नाको। अरे, हमसा जगडो ठीक छ। कोनी, कोनी, कोनी। आपण जे समजरे छा कि बा ऊ सुखिया छ न ऊ दुखिया छ, ये जगेर माई कोई गति तमने न सुखी कोई लाभेनी, से दुखिया छ, से दुखिया छ। तम जत देखियो वत, अन जत देखा वत दुखिया रे बाबा, सुखिया कदी लाभेनी। अन जत देखा वत दुखिया रे बाबा, सुखिया कोई लाभेनी। ओ, जत देखा वत दुखिया रे बाबा, सुखिया कोई लाभेनी। अन जत देखा वत दुखिया रे बाबा, सुखिया कदी लाभेनी। आपण देर समजाचा, भडा मारलार काई कटकट छ री, काई मारलार दुःख छ रे, उ देखनी शेजारी कसो मनक्या आचो छ रे, काई ओन सुख छ भडा, पण काई छेनी। ओन जर कनेती जान दिटेनी, तो ओन कती सुख छेनी, सुख छेनी। तो मेरे भाइयो, के तात्पर्य म्हणजे काई? हेलो। बापूना आयवे सप्रेम भेट, भीमराव बालू राठोड, राहणार नित्रोड, इंदूर सामुती 11 रुपया, गुलाब बालू चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया, दगडू बालू चव्हाण, इंदूर सामुती 21 रुपया, पांडुरंग बालू राठोड, राहणार नित्रोड, इंदूर सामुती 21 रुपया, बाबू होना राठोड, इंदूर सामुती 21 रुपया, अशे तरे बापूला सप्रेम भेट देण्याचं। धन्यवाद, धन्यवाद। अन जत देखा वत दुखिया रे बाबा, दुखिया कदी लाभेनी रे। जत देखा वत दुखिया रे बाबा, दुखिया कदी लाभेनी रे। सुखे सारू करे तळमळ। जीवने मवेरो धावपळ। चालेन तरी मळेनी रे बाबा, दुखिया कदी लाभेनी रे। दुखिया रे बाबा, दुखिया। शेजारी र, तना एक शेजारी जकोण दोई जणार पटेज नी, नेहमी किटकिट किटकिट चाल, बाटी सदेर खाणो छेनी, दोई जणा किटकिट लढाई चालू कर। पण शेजारी जे रे नी, वो नेहमी हासू कर। तना एक दन जकोण मालक वो पिरेन रेन केला, काय वेंडी के लागो, शेजारी देख भेन के लागो, नेहमी गद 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 हसन रच के लागो। अन आपणे माई एक कोर सदेर खाणो वेनी के लागो, काई न काई किटकिट किटकिट तारन मार लढाई चालू करच के लागो। हा, जरा देख, जना देखन तो आजो के लागो तू, कोनी के लागो, तूच देखन आजो, तूच देखन आजो। वो का वंदन पूछन आजो के लागो, वो का नेहमी हसच, का नेहमी? अन आपणे घरे नेहमी का कटकट चालच, येन काई कारण छ, पूछन तो आजो, देखन तो आजो, देखन तो आजो। गो भिया शेजारीन, शेजारी कन को, आणि वन को भियाराम, काई वात छ भा के लागो, हमार नेहमी कटकट दोई जणार चालू करच के लागो, सदे गदेर बाटी खाणो वेनी, पण तमार हम जना सांभळा छा के लागो, तम दोई जणा हसूच करो छो के लागो, येन काई कारण? कसे रे वेंडिया, अरे तूच ठीक छी के लागो, तम लढाई करे जकोण लोकून मालम वेरो छ, हम जे हसरे छे तम देर मांडरी वे के ला सुख छ करतानी। कसे रे वेंडो सुख छ, उ बाई के ला मार बीर के लागो, मन वो काम कच के लागो, म वर वात मानू नी के लागो, पण वो हाते माई काई आव के लागो, ती वटान मन मारच के लागो, पण म हुका नाकू जना वो हासच के लागो, वो। अब जना म वन काम कूचू के लागो, उ जना मार वात मानी नी, म वटान काई हाते मा आव जेती मारूच के लागो, पण वो हुका नाकच, पण वो हासच के लागो, वो। कतच दुख, कतच सुख, छेनी, छेनी। करतानी गुरुवरे प्रेमदास बाबा एक भजनेम को। चेटीती डुंगर साजरो छ, पण फूटो नगारा वाजरो छ। चेटीती डुंगर साजरो छ, पण फूटो नगारा वाजरो छ। चेटीती डुंगर साजरो छ, पण फूटो नगारा वाजरो छ। चेटीती डुंगर साजरो छ, पण फूटो नगारा वाजरो छ। करताणी, हा, सच काम जग में जो किया, सच काम करे सारो, भगवानेर नामे सामू वळो। म नेहमी नेहमी नामे सारूच कूचू। नाम लो, नाम, नाम, नाम। नामज नाम जीवन तारू छ। नाम, अरे, जना नामे मावडी एक शक्ति छ। जना रामेर सीता रावण चोर लेगो। चोर ले जाएर बाद में समुद्र परेन जाएर तो बस वो सेतु बंधन कीदे। एके भाटा पर आ, दुसरे भाटा प म, दुसरे भाटा प म। नामे माई फार शक्ति छ। मेरे भाइयो, जना राम सुद्धा ओर अनुभव लीदो। ई के लागो ये वानरेर, वृषभ नामेर वानरेर हातेती भाटा तरच के लागो, मार नामेती, मार हातेती का कोनी तर के लागो। पण राम काई कीदो, राम भाटा वटाव अन पाणीम फेक तो डूब जाव, पाणीम फेक तो। पण राम भाटा फेकरो तो वरला हनुमान हुबो तो, हनुमान। अहो रामेन वाटो भा मन कोई तो न देख लीदे। मार नामेती तो भाटा तररे छ, पण मात्र म फेकू जकोण डुबरे, होटो फरन देखो तो हनुमान दिसावो। अरे हनुमान तो हा के लागो, तार जतरा भाटा फेका डुबे जकोण म से देखरो तो से। तो येन हनु काई कारण छ के लागो। राम भगवान येन एकच कारण छ की नामे माई शक्ति छ, नामेर माई। जना ये सेतु बंधन कीदे, ई वार्ता रावणेर काने प चली गी, रावणेर काने प। रावणेर संख्या घबऱ्या गी, वो राक्षस लोक घबऱ्या। अब राम सेतु बंधन करन आन, अब आपणे लढाई मारे शिवाय रेई नी, लढाई करन मारे शिवाय। धाटे होटे सेना, रावणेर सेना होटो। अन रावणेन कच, रावणेन, राजा, अब काई खरो छेनी, अब काई खरो। समुद्र सेतु बांधन अब से सेना लेन राम लक्ष्मण आवच। आपणेन मारे शिवाय रेई नी, भाटा पाणीम तररे छ, भाटा पाणी माई। जना रावण काई कच, अरे वेंडे छो के लागो तम। वो काई रामेर नामेती भाटा तरच काई के लागो, भाटा के लागो, मारी नामेती तरच, मारी नामेती। हिम्मत बड़ा है, चालो के लागो, म तमने भाटा तरन बताऊं, भाटा तरन। एक डाया प लेगो रावण से, वो राक्षस सैन्यान। डाया प लेगो, भाटा मंगायो, भाटा मंगाताणी काई कीदो रावण, छेटी जाव, छेटी जावन वो भाटान कहू, भाटा तोन रामेर सोगन छ, पाणीम न तरो तो रामेर। सोगन छ। भाटा फेक, भाटा तर जाव, भाटा। तर जाव। ई भाटा ले जाव रावण। आणि उजी वोन क, भाटा, तोन रामेर सोगन छ, पाणी माई न तरो तो। भाटा फेकते बरोबर तर जा। जना ये राक्षस लोक तिथे येणे हिम्मत पडगी। अरे, रामेर काय नामे थोडा तररे, आपणे राजार नामेती सुद्धा तररे भाटा। हिम्मत वाढगी। ही वात मंदोदरीन मालम वेगी। मंदोदरीन? आई मंदोदरी, आई। मंदोदरी। आणि रावणेन कच, रावणेन? राजा, ए राजा, तार हातेती तू आवडा कपटी, दुराचारी, अहंकारी, आणि तार नामेती भाटा कुकाई तररे छ। वा वा, कुकाई रामेन थोडा तरा त्यावच क लागो, मन थोडा मार नामेती तरेनी। तू तार हातेती तर जा, हा, मार हाते। तोन मार जीवेर सोगन छ क लागो। कोण कच? मंदोदरी। कोण कच? मंदोदरी। मार जीवेर सोगन छ, मन खर वात क, भाटा कु तरच जको, भाटा कु? मंदोदरीन छेटी लेगो। आणि वो कोण रावण, केनी मत क लागो वेंडी, मार नामेती कत भाटा तरेला, ओ येंदेर हिम्मत बढाये सारू म छेटी जान, ओ भाटान सोगन घालू। ए भाटा, तू पाणीम न तरो, तो तोन रामेर सोगन, जो नामेती तरे, नामेती। वो शक्ती भगवानेर नामेम छ, जो आपण संसार प्रपंचेम तरिया कोनी? जरूर तरिया, जरूर। करतानी मेरे भाइयो, नामे सामू वळो, नामे सामू वळो। नाम एक जीवनेन तारू छ, नाम जीवनेन तारू छ। नाम तमने नाम मरतानी अमर रखाड़े वाळो छ, नाम अमर रखाड़े वाळो छ। राम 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 भजलो नामू, शेवटे न आये वाळो तमेन काम। ए राम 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 भजलो नामू, शेवटे न आये वाळो तमेन काम। राम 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 भजलो नामू, शेवटे न आये वाळो तमेन काम। राम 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 भजलो नामू, शेवटे न आये वाळो तमेन काम। केन केरो छी मारो मारो। कोई छेनी रे, कोई केरो। ओ देवे प करलो विश्वास थारो। राम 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 भजलो। भाइयो, ये नामे बदल मारो अनुभव कूचू, हमारे घराणे बदल कूचू। हम काई मोठे धजोपती छेनी, लखोपती छेनी, पण मात्र हम कर्नाटक, तेलंगणा, आंध्रा, मराठवाडा, खानदेश एके महिना माईती 15 ते 20 प्रोग्राम सारखे चाले। येन काई कारण? येन एकच कारण की नाम, नाम, भगवानेर नाम, भगवानेर शक्ती। हा, ओर ध्यान रखाणो। घार फिरे आकाशी, नंजर पिल्या पाशी। याडियो, माई भेनो, तमने एक वात के जाऊ छू। जना हम, मारी याडी भेन पाणीन जावच, पाणीन जावच, बेडो बेडो भरन लावच, बेडो बेडो भरन लायर बाद में दुसर बाई वाटे मळ जावच, वाटे मळ जायर बाद मग तू संसार प्रपंचेरी वात करच, संसार प्रपंचेरी वात करच, पण ध्यान कत रच? बेडे प, बेडे प। जो भगवानेर नामे सामू ध्यान रखाड़ो, हा, तमार संसार प्रपंच नीट नेटकार रखाड़ो। मेरे भाइयो, पण चित भगवानेर नामे सामू रे दो। हा, ईज भक्ती छ, ईज भक्ती छ। करतानी राम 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 भजलो। ए राम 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 राम। केन केरो छी मारो मारो। कोई छेनी रे, कोई केरो। ओ देवे प करलो विश्वास। ए राम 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 राम। करतानी मेरे भाइयो, उजे एक उदाहरण दे जाऊं छूं। मेरे भाइयो, आपण जीवनेन संसार प्रपंचेम तरे सारू हम भक्ती, भक्ती, भक्ती करा, भक्ती, भक्ती करेचा। हम पाठ पूजा भक्ती करेपेक्षा, पाठ पूजा भक्ती करेपेक्षा ओर आगे एक भक्ती के जाऊं छूं तमेन। ऊ कुणस भक्ती? न लागो न पिसा, न लागो न टका, ऊ भक्ती कुणस? निर्मळ रेणो देवेरी भक्ती। प्रेम बोल पाठ पूजा वोती। जत जीवन मा शक्ती, शक्ती, शक्ती। वेजा वखर प्रभावेती रे। निर्मळ रेणो देवेरी भक्ती। प्रेम बोल पाठ पूजा वोती। जत जीवन मा शक्ती। जत जीवन मा शक्ती। चार वेद, चार शास्त्र, 18 पुराण आपण वाचिया, तीर्थधाम करिया, पण मनेम न मोकळो रिया, तो से निष्फळ छ, निष्फळ छ। हम भक्ती करेपेक्षा ओरे आंग हम नाता तगादाती रेणो, मान मर्यादाती रेणो, प्रेमेती बोलणो, ई पहिले नंबरेर भक्ती छ, पहिले नंबरेर भक्ती। अनु साधु संतेरो पुरावा छ। न लाग फूल, न लाग बेल, आडा गुडार न रेणो मेल, शुद्ध भावनार वेणो माती। जीवन मा शक्ती। लीनता नम्रता गम सबूरी। रात दन वस जो दरबारी। करवा सजीमान नीती। जीवन मा शक्ती। ये भक्तीन लागेवाळ साहित्य, साधन म आपणे समोर म केरो छूं। जे मनक्यारे जीवनेर माई लीनता नम्रता गम सबुरी, रात दन वसत जो दरबारी। दरबारी म्हणजे काय? लीनता नम्रता, ये मुंडे पे ये दरबारी, ये दरबारी, कर वास इमान नीती। ओ मेरे भाइयो, ये घरेम पछू इमान नीती वास करे लग जावच। ओतराच कोनी। मान मर्यादा सन्मान। मनेम वस से देवे समान। जेरे कन्या सबुरती। जत जीवन मा भक्ती। मान मर्यादा सन्मान। मनेम वस जो देवे समान। अर्जुन भगवानेन को, भगवान, हम काळे मातेर मनक्या छा, हम संसारी प्रपंची छा, हमनेन कठीण भक्ती कोनी, हा, पाऊल पाऊल हम चुका छा, सेती सोपा सरळ भक्ती हमनेन क, हमार संसारे प्रपंचे वे जाव। असे तरेर जना अर्जुन भगवानेन पूछो, जना भगवान अर्जुनेन को, अर्जुना, ए अर्जुना, तम जना ध्यान धारणा करन पाठ पूजा करो छो, वो वेळा प, ओरे पेक्षा, वो जना तम ध्यान धारणा पाठ पूजा करो छो, वो वेळा प तमारे घरे मना जर कोई व्यक्ता आवगो, गामेर आव चा परगामेर आव, ऊ पाठ पूजा छोड़ दो आणि आयेवाळे व्यक्तार तम सन्मान करो। आओ, आओ, आओ महाराज, आओ नायक, बेसो, बेसो, बेसो। आओ, अतराच सन्मान आणि एक गिलास पाणी, एक गिलास पाणी। बस, मन पाठ पूजा वे जावच, असे तरेर म समज लू छूं। कारण कहा, जे जे दिसे भूत, ते ते मानिजे भगवंत। म कुणसे रूपेम आऊ छूं, तमने काई कल्पना? पा प्रेमदास महाराजेरो भाई ज्योतिराम महाराजच छ, हनु काई तमने नक्की वर guarantee? No, no. करताणी भगवान अर्जुनेन को, जे जे दिसे भूत, ते ते मानिजे भगवंत। म सेरे घटे घटेर माई छूं। आणि ई भक्तीर लक्षण तम हनु काढो। ओ मेरे भाइयो, करताणी मान मर्यादा सन्मान। मनेम वस से देवे समान। जेरे कन्या सौरती। जत जीवन मा शक्ती। जाओ, हात ऊपर करो। गोपाला, गोपाला गजर करा। याडियो, याडियो, हा? से वेतानी हात ऊपर करो, गोपाला, गोपाला, गोपाल काला गोड झाला। ई जो भंडारो आज हमारे देवीदास चव्हाण, हा, वगैरे, भानुदास बापूरे नामेती जे अन्नदान आणि नामदान, हा, ई जो किदो जो माव, असे तरी एकदा से हात ऊपर करा, ऊपर हात करा, गोपाला, गोपाला गजर करा। हात दिनो जेन में ना उसना होता है बदलाव जो। रीस मत आये दिजो, रीस मत आये दिजो। उठा भाई, भाई, काय काय हात भरतो कठीण। नंदन गोपाला, बोला, बोला। हो, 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 हो। उंदेर माते जान भी जाओ। करताणी लाजो मत। तेरा तुझको अर्पण कर दूं, क्या लागे मेरा। याडियो भेनो, लाजो मत, लाजो मत। हा, लाजेर वे तो मालकेर आंग दीदी को चाय पी सारू लाजो। याडियो, कुणसे जन्मेम बोलियो, बोलो, बोलो, बोलो। याडियो, तम जर न काई जोरेन बोली, तम जर सुद्धा काई न तम जोरेन बोले, तमने मार जीवेर सोगन। बोलो, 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 बोलो। वाह भाई वाह। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। ए वसुदेव नंदन गोपाला। वाह भाई, वाह भाई। आहा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। ए सेवा भाया गोपाला। बोला, बोला। ए सामत दादा गोपाला। आहा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। सेवालाल महाराज की, सामा दादा की। अन गुरु सेवालाल महाराज की, रामा दादा की, बोलो रे भाई सब संतन। मारो कार्यक्रम जवळपास वेगो, असो म जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सामंत। मया, प्रल्हाद। बाजू, बाजू, पटपट लारो।